नाज़िन मटियारी में अहम ख़बर अवांखे ॿुधाईंदा हलूं त सॼे सिंध जी मटियारी ज़िले में भी बरसात जूं तबाहकारियूं जारी आहिनि। इमदादी कार्रवाई लाइ पाक फ़ौज जा जवान पहुतल आहिनि। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया सॼी सिंध जी मटियारी ज़िले में भी बरसात जूं तबाहकारियूं जारी आहिनि। इमदादी कार्रवाई लाइ पाक फ़ौज जा जवान पहुतल आहिनि। जॾहिं त मटियारी ज़िले में बरसातुनि सबबि मुख़्तलिफ़ वाक़िअनि में ॿ फौत थी विया आहिनि। 20,000 खां वधीक माण्हुनि जी लॾ पलाण थी आहे। हज़ारे एकड़नि ते बीठल फसल तबाह थी विया आहिनि। केतिराई जानवर भी मरी विया आहिनि। मटियारी ज़िले जे बरसात ऐं ॿोॾि मुतासिर इलाइक़नि में इमदादी कार्रवाई लाइ पाक फ़ौज जा जवान पहुतल आहिनि। इमदादी कार्रवाई शुरू कई वियूं आहिनि।